येँया चारुमति विहारया प्रमुख तपस्वी महास्थविर भन्तेया प्रव्रजित जीवन 39 दँ क्यंगु लसताय् भिन्तुना देछायेगु ज्याझ्वः जूगु दु। भिक्षु महासंघया अध्यक्ष धम्मशोभन महास्थविर भन्तेया मू पाहांसुइ चाबहिलय् दुगु चारुमति विहारय् वंगु मंगलबार भिन्तुना देछायेगु ज्याझ्वः जूगु खः। ज्याझ्वलय् भिक्षु धर्मगुप्त महास्थविरपाखें प्रव्रजित जीवनया महत्वया विषयलय् धर्मदेशना बियाबिज्याःगु खः। चारुमति विहारया दुजः परमानन्द शाक्य, धर्मोदय सभाया महासचिव सागरमान बज्राचार्य, श्रुति राईपिसं तपस्वी महास्थविर भन्तेयात भिन्तुना देछानादीगु खः। अथे हे पञ्चशील प्रदान, बुद्ध पुजा, परित्राण पाठ, दान प्रदान लिसें पुण्यानुमोदनया ज्या जूगु खः। ज्याझ्वलय् भिक्षुपिं, अनागरिका गुरुमांपिं लिसें येँ महानगरपालिकाया वडा ल्याः 7 या वडा अध्यक्ष विमल होरा लिसें थीथी व्यक्तित्वतय्गु ब्वति दुगु खः।